గోవిందాయ నమః విష్ణవే నమః మసూదరాయ నమః త్రివిక్రమాయ నమః వామనాయ నమః శ్రీధరాయ నమః ఋషికేశాయ నమః పద్మనాభాయ నమః దామోదరాయ నమః సంకర్షణాయ నమః వాసుదేవాయ నమః రజన్యాయ నమః పురుషోత్తమాయ నమః మదోక్షజాయ నమః నారసింహాయ నమః అచ్యుతాయ నమః జనార్దనాయ నమః ఉపేంద్రాయ నమః హరయే నమః శ్రీకృష్ణాయ నమః महागणाधिपतये नमः सुब्रह्मण्याय नमः मालिकावृत्तमाय नमः हरिहर सुदय्यप्प स्वामिने नमः महालक्ष्मी स्वामे श्री प्रिय विकृच्चे नमः विकृच्चे नमः विजय नमः सर्वभूत हित प्रदाय नमः सदाय नमः विभूताय नमः सर्वे नमः वाय नमः परमात्मिकाय नमः माते नमः सुचे नमः सदाय नमः धन्याय नमः दीप्ताय नमः विरंजनाय नमः विष्टाय नमः विभावते नमः आदित्याय नमः दीप्ताय नमः प्रभाय नमः स्नारणे नमः कमलाय नमः कांताय नमः कमाक्षाय नमः मधुसंभवाय नमः मत्तप्रियाय नमः मत्ताक्षाय नमः मत्तसुंदर्ये नमः पद्मोद्भवाय नमः इंदिराय नमः इंदुशीतलाय नमः महाराजरण्ये नमः हिमालयाय नमः निस्तजरणे नमः मुष्टे नमः दारिद्र्यनाशिन्ये नमः इति पुष्करणे नमः धर्मामृतवर्णे नमः भास्कराय नमः मिलालयाय नमः मराभाय नमः वसुंधराय नमः मदारंगाय नमः हरिण्ये नमः मेहमालिने नमः तरदान्यकर्ताय नमः